भाई दू लाइन बहुत जबरदस्त लिखले बानी, तो सुनल लो, बढ़िया लागी तो वीडियो के शेयर करिए लो, हमके फॉलो करिए लो। काहे से कि आजकल के जमाना में ये होता, वही के देख के हम लिखले बानी। आजकल के जमाना में ई का हो रहल, आजकल के जमाना में ई का हो रहल बा, परिवार बचावे वाला ही काहे रो रहल बा। शादी भइल, बच्चा भइल, सर पे जिम्मेदारी अइले। शादी भइल, बच्चा भइल, सर पे जिम्मेदारी अइले। मजबूरी के चलते बाबू घर से दूर देश गइले। दिन रात पसेना बहावे परदेश के जमीन पर, दिन रात पसेना बहावे परदेश के उ जमीन पर, हर महीना सब कमाई भेज देले उ घर। आइल एक दिन ऐसन खबर कि दिल में आग लाग गइल, वो मजदूर के बीवी केहू और के साथे भाग गइल। ओकरा ऊपर का बीतता अब केहू ना सोचे वाला, ओकरा ऊपर का बीतता अब केहू ना सोचे वाला बा। वो आदमी के खामोशी के दर्द अब के पूछे वाला बा। तो भाई ऐसा घटना आए दिन सुने के मिलता सोशल मीडिया पर, ऐसे कि ऐसा घटना बहुत लोग के साथ हो रहा बा। वो बहन से, वो भाई से यह बा कि सबके वो एक दूसरे के समझ के रहो, तबे जिंदगी सही से चली। ठीक बा, बाकी वीडियो अच्छा लगे तो वीडियो को शेयर करिए, हमको फॉलो करिए। मिलत नहीं फिर अगला वीडियो।